नमस्कार दोस्तों, मैं हूं देवलीना भट्टाचार्य। आप सबने मुझे कई अलग अलग किरदारों में देखा है, कई अलग अलग कहानियों में देखा है, पर आज मैं आपके साथ कुछ पर्सनल शेयर करने वाली हूँ। जी हाँ, आप सब তোমার হতে হুখত মরিলেও বুকত হেয়া মানিল বান্ধি প্ৰেমৰে নজৰি ফুল ফুলিছে বসন্তৰ তুমি জাননী বহাগৰ প্ৰতিটো বহাগতে এই ৰিক্ত বুকুতে বাসনা ঢালিলা মোৰ তেজে তেজে শিৰে শিৰে বুৱালা প্ৰেমৰ অলকানন্দ মৰিলেও বুকত হেয়া মানিল छोड़ूंगा ना तेरे पीछे आऊंगा छीन लूंगा या खुदा से मांग लाऊंगा तेरे नाल तकदीरां लिखवाऊंगा मैं तेरा